छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव। जय जोहार। ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। अउ प्रतापपुर ले एक अभी बड़का खबर आवत हे। प्रतापपुर म न्यूज़ 36 के खबर के असर होए हे। आप मन ल बता दन के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म अवैध रूप ले नर्स करत रहिस गर्भवती महिला के इलाज। गर्भ म ही लइका के हो गे रहिस मौत। न्यूज़ 36 म ए खबर ला प्रमुखता ले दिखाए गे रिहिसे, जेकर बाद अब कार्रवाई करे होए हे। आप मन ल बता दन के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र प्रतापपुर के नर्स शिव कुमारी द्वारा अवैध रूप ले पइसा के लालच म एक गर्भवती महिला के बच्चा पेट म ही मरे के बाद नर्स ह ओकर गर्भपात कराए के मामला म न्यूज़ 36 द्वारा 2 नवंबर के दिखाए गे रिहिसे। मीडिया म रिपोर्ट दिखाए के बाद जिला चिकित्सा अधिकारी डॉक्टर आर एस सिंह द्वारा स्वतः संज्ञान लेके जांच करके एमा कार्रवाई करे गइस। पीड़िता के साथ गलत इलाज होना पाइस, जेमा कार्रवाई करत हुए 2 वर्ष के वेतन वृद्धि रोकत हुए सामुदायिक स्वास्थ्य केंद्र चांदनी बिहारपुर स्थानांतरण कर दिए गइस। अही मामला म अब ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर जिशान खान ले जुड़बो। जिशान जी। जी, जी नीरज जी। नर्स ऊपर कार्रवाई करे गए हे, का हे पूरा मामला? जी नीरज, आप मन ला बताना चाहूँ कि ये मामला बड़ा प्रमुखता से हमन न्यूज़ 36 में दिखाए रहेन। एक गर्भवती महिला रहिस, ओकर पेट में 4 माह का बच्चा रहिस और बच्चा, मतलब ओकर पेट में ही मर गए रहिस। तो जब ये महिला अपन पहला जांच करवाए बर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र में, जब सामुदायिक स्वास्थ्य केंद्र प्रतापपुर में आइस, तो वहाँ पे नर्स जो है शिव कुमारी श्रीवास के नाम से उनको नर्स रहिस, वो कहिस कि मैं एकर इलाज अपन घर में कर दूँ और हॉस्पिटल का सामने में ही ओकर जो सरकारी आवास है, वो वहाँ लेगिस और वो बच्चा जो रहिस हे ओकर पेट में, वो मर गए रहिस। तो ओकर गर्भपात कराए के वो कोशिश करिस और लगातार 48 घंटा में दू बार ओकर गर्भपात करवाए के कोशिश करिस और गर्भपात नहीं होए के कारण ओकर ब्लीडिंग ज्यादा होए लगिस और एकर वजह से बड़ा बेरहमी से गर्भपात कराए के कोशिश करे गए रहिस, जेकर वजह से वो महिला के स्थिति जब दूसरा दिन बहुत ज्यादा खराब हो गइस, तो ओके फिर वो नर्स हर यहाँ से अंबिकापुर भेजिस। ओकर बाद वो महिला जब अंबिकापुर पहुंचिस, तो बेरहमी से जब ओकर गर्भपात कराए के कोशिश करे गए रहिस, तो वो महिला के बच्चादानी और अतड़ी फटे के भी शिकायत आए रहिस और इतना बेरहमी से ओकर गर्भपात कराए गए रहिस कि ओकर बच्चादानी तक ऑपरेशन करके निकालना पड़िस महावीर हॉस्पिटल अंबिकापुर में। नर्स के ऊपर का कार्रवाई करे जात हे मामला लेके, जिशान जी? देखा नीरज, मैं आप मन ला बताना चाहूँ कि ये मामला में जब न्यूज़ 36 के मामला के पता चलिस, तो बड़ा प्रमुखता से हमन ये खबर ला दिखाए रहेन, जेमे वो पीड़िता हर न्याय मांगे के कोशिश करे रहिस और न्यूज़ 36 के माध्यम से हमन ये खबर ला बड़ा प्रमुखता से उठाए रहेन। और हमर खबर के असर से ही जिला सीएमओ जो आर एस सिंह है, वो हर ये मामला में संज्ञान लेहिस और स्वतः मीडिया की खबर के माध्यम से जो आदेश जारी होए है, ओमे आप मन देख भी सकत हो, ओमे खुदे लिखल है कि मीडिया के माध्यम से जो रिपोर्ट आए है, ओमे स्वतः संज्ञान लेके जब आर एस सिंह हर एमे जांच करिस, तो ये पूरा मामला के वो सही पाए गइस और सही पाए से जो नर्स है शिव कुमारी, ओकर जो वेतन वृद्धि है 2 वर्ष के, वो संचयी प्रभाव से रोके के आदेश और तत्काल सामुदायिक स्वास्थ्य केंद्र से हटा के ओके सामुदायिक स्वास्थ्य केंद्र चांदनी बिहारपुर में ओकर स्थानांतरण कर दे गए। जीशान जी, हमन लगातार देखथन के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म अउ कई ठी मामला देखे ल मिलथे। कहाँ लंग चूक होवत हे प्रशासन लंग? नर्स मन के अतका हौसला बुलंद कइसे हो जावत हे? देखा नीरज, मैं आप मन के बताना चाहूँ, ये जो मामला रहिस, आप मन के याद होही कि एक महीना पहले भी हमन यही नर्स के खिलाफ न्यूज़ 36 में बाबापारा का एक न्यूज़ चलाए रहेन, जेमे गर्भवती महिला के जब डिलीवरी होए के समय में ओकर साथ बड़ा बेरहमी से यही सिस्टर हर ओकर साथ डिलीवरी के समय में बड़ा बेरहमी से डिलीवरी करवाए के कोशिश के दौरान नवजात बच्चा के हाथ टूटे के भी मामला आए रहिस, ओला बड़ा प्रमुखता से हमन दिखाए रहेन। पैसा के लालच में कहीं ना कहीं ये नर्स अपन आप ला डॉक्टर समझ ले रहिस हे और लगातार एकर शिकायत आत रहिस हे, लेकिन पिछला बार अपन रौब और जो कुछ नेता मन हे एकर पीछे लग के एके बचा दे रहिस हे। लेकिन ये मामला में खुद आर एस सिंह हर संज्ञान लेहिस और एकर ऊपर कार्रवाई करे गइस हे। पीड़िता के बात करन जीशान जी, तो अभी उनकर का स्थिति हे? आप मन ला बताना चाहूँ नीरज, पीड़िता से आज सुबह ही मोर बात होइस हे। पीड़िता हर कहीं ना कहीं इतना कार्रवाई से खुश नहीं हे। ओकर कहना है कि मोर जिंदगी बर्बाद हो गइस हे, मैं जिंदगी में दोबारा माँ नहीं बने पाहूँ, मोर बच्चादानी बाहर कर दिए गए, निकाल दिए गए है और आठ ऑपरेशन मोर होए है, मोर स्थिति बहुत ज्यादा खराब है। मैं इतना जो कार्रवाई करे गए है, एकर मामला से मैं संतुष्ट नहीं हूँ। और ओकर ये कहना रहिस कि कम से कम ये जो नर्स रहिस, एके निलंबित करके और ओकर बाद एकर स्थानांतरण करे जातिस और जो मोर साथ जो बीतिस हे, ओमे कम से कम शासन प्रशासन द्वारा मोके मुआवजा दिया जाए, ताकि मैं अपन जिंदगी के बसर कर सकूं, क्योंकि अब मैं जिंदगी में दोबारा माँ नहीं बनूं। कहीं ना कहीं पीड़िता जो है बहुत ज्यादा दुखी है नीरज, ये मामला के लेके। ये तमाम जानकारी बर धन्यवाद जीशान जी। जी, धन्यवाद नीरज। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।